हर हर महादेव। जय शिव गुरु। सबसे पहले शिव गुरु के प्रणाम बा, मैया पार्वती के प्रणाम बा। आप सब जितना भी गुरु बहना गुरु भाई हमरा के यूट्यूब के माध्यम से सुनत रहेनी, आप सबके भी हमार प्रणाम बा। आई आज एगो कथा सुनल जाओ महादेव जी और मैया पार्वती के। बड़ा ही सुंदर कथा बा। उम्मीद करतानी कि शुरू से अंत तक ये कथा आप सब सुनो तो पसंद जरूर आई। एक समय के बात है कि मैया पार्वती और महादेव जी पर्वत पे बैठल बानी जा। मैया पार्वती महादेव जी से कहनी कि हे महादेव जी, आज मन करता कि एगो खेल खेलल जाओ। महादेव जी कहनी कि अरे हमरा साथे कौन खेल खेलबो बताओ। मैया कहनी कि अरे हमने लुका छुपी के खेल खेलल जाई। महादेव जी कहनी कि अरे गौरा तू बच्चा कोनो बाड़ू कि खेल खेलबो, वो भी हमरा साथ। मैया कहनी कि अरे महादेव जी, रोज तो हम भांग धतूरा पीसत रहनी, घर के काम काज करत रहनी, लेकिन आज सोचनी है कि एगो खेल खेली हम रउआ साथे। महादेव जी कहनी कि ये गौरा, हमरा से तू कौनो खेल खेलबो, हम तहरा के पकड़ लेम, वो खेल में हमार जीत होई। मैया कहनी कि अरे महादेव जी का कह देनी, एक बार रउआ खेले के बात बताई। महादेव जी कहनी कि देखा, बात माना गौरा, तू कौनो खेल खेलबो हम जीत जाई, तू हार जाइबो। मैया पार्वती कहनी कि अरे महादेव जी, सब बात छोड़ी खेल खेली। महादेव जी कहनी कि अरे ना मनबो तो चला खेल खेलल जाओ। मैया गौरा कहनी कि देखी, पहला बारी हमार रही, दूसरा बारी राउर होई। महादेव जी कहनी कि चलो ठीक बा। मैया पार्वती देखी का करतनी कि एगो गांव में बकरी बन के चल जाता नहीं, और बकरी बन के जाके चारा के चरतनी। मैया सोचत रहनी कि हम बकरी बन जाई तो महादेव जी हमरा के ना पहचाना। महादेव जी के तो सब पता बा। अब देखी दीदी, महादेव जी जाता नहीं और बकरी के आगे खड़ा होके कहतनी क्या रे गौरा, तहरा के हम पहचान लेनी, और कैसन खेल खेललू ह, और खेल में बनलू ह तका बकरी। अरे और कुछ बन गईल रह तू, बहुत ऐसन पक्षी बाकी बन जैतू, तोता बन जैतू, मैना बन जैतू, कोयल बन जैतू, कुछ बन जैतू, बनलू ह त बकरी। अब देखी दीदी, मैया पार्वती लजा जाता नहीं। अब मैया पार्वती कहनी कि हे नाथ, अब राउर बारी बा, रउआ छुपी, हम रउआ के पहचान ले। महादेव जी कहनी कि देखा, पहले ते तहरा से कहतनी कि तू हमरा के खोज ना पैबो। गौरा जी कहनी कि अच्छा, रउआ खेल खेले, हम रउआ के पहचान ले हम, काहे कि रउआ हमार पति है। महादेव जी कहनी कि अच्छा, ना मनबू तो चलो खेल खेलल जाओ। अब देखी का होता है दीदी कि महादेव जी एगो छोट बालक के रूप धारण कर लेतनी, और एगो गांव में जाके गंगा जी के आट पर नदी किनारे रोवतनी, बच्चा के रूप पकड़ ले बानी। अब देखी पूरा दिन बीत गए, गौरा माता
हर जगह खोजने कि महादेव जी कहाँ बानी। पूरा दिन खोज लिहनी लेकिन महादेव जी मिलनी नहीं। गौरा माता परेशान हो गई। अब सुबह के टाइम रहे, देखी दीदी, रात बीतल। सुबह के समय वही नदी के किनारे महादेव जी बच्चा के रूप में रोवतनी। इन्हें गौरा मैया परेशान के महादेव जी मिलत नहीं। अब वही राह से देखी राजा के बेटा जे रहन राजकुमार, उनकर दूसर गांव के राजकुमारी से शादी होके डोली वापस आवत रहे, राज दरबार में आवत रहे। अब डोली में राजकुमारी बैठल बड़ी, कान में आवाज बच्चा के रोवे के सुनाई देता। राजकुमार से कहली कि हे राजकुमार, लागता कि आस पास में कोनो बच्चा रोवता। राजकुमार कहले कि अरे राजकुमारी, तू का कहत रो? हई सरेह में जंगल झाड़ी के रास्ता बा, नदी बा, और नदी किनारे कौन बच्चा रोई? ऐसन तो कुछ दिखाई नहीं खे दे। देखी दीदी, राजकुमारी डोली में से निकल के झांका तड़ी कि आखिर ये आवाज आवत कहाँ से बा। परेशान बाड़ी। देखी कहल बा एगो औरत जात के दिल में बहुत दया होखेला, वो भी बच्चा के प्रति। राजकुमारी से रहल ना गई। राजकुमार के कहली कि थोड़ा डोली रुकवा के आस पास में देखी कि कौन बच्चा रोता। अब राजकुमार के भी आवाज सुनाई दे देलस जे हाँ कोनो बच्चा रोता। राजकुमारी दौड़ल वो बच्चा के पास जाता रही। पीछे से राजकुमार बच्चा के देखी झाट झपट के गोदी में उठा ली है। राजकुमार कहता रहे कि अरे ये बिन माई के बच्चा है, जंगल झाड़ी है, नदी किनारे का करत अटे? ये बच्चा के कोनो माई बाप दिखाई नहीं खेदे। राजकुमारी कहली कि हे राजकुमार, ये हमहू नहीं खी जानत कि बच्चा कैसे आइल बा, कहाँ से आइल बा, लेकिन बच्चा जवन वियोग से रोता ना, ये दिल चीर देता रोवाई कि ये बच्चा के हमनी के कहाँ छोड़ल जाई। अगर छोड़ल जाई तो कोनो जानवर आके काट लेवे, नोच लेवे, खा जाए, तो काहे ना ये बच्चा के हमने अपना संगे ले चलल जाओ। राजकुमार परेशान हो गए। कहले कि अरे राजकुमारी, हमनी के नया नया शादी होके जाता अभी, आ हई बच्चा तू लेके जब जइबू तब पूरा राजपाट में ढिढोरा पिटा जाई कि राजकुमारी जवन आइल बाड़ी एगो बच्चा लेके आइल बाड़ी। राजकुमारी कहली कि राजकुमार, इतना निर्दयी मत बनी। देखी बच्चा बा, एकरा के कैसे छोड़ के चल जाई कि जे होई से देखल जाई, लेकिन हई छोटा सा बालक जौन बा एकरा के ले चली। राजकुमार देखी राजकुमारी के बात मान ले। अब देखिए दीदी, जैसे राज दरबार में डोली जाता तो देखा तालो कि रानी के गोदी में एगो छोटा सा बच्चा बैठे। अब काना फूसी होखे लागल, सब एक दूसरे से बात करे लागल कि अरे राजकुमारी आइल बड़ी, जे राजा साहब अपना बेटा राजकुमार के शादी कैले हैं, उ कन्या जे आइल बाड़ी एगो बालक लेके आइल बड़ी, बच्चा लेके आइल बाड़ी। कोई कोई बात करे लागल कि हमरा तो बुझाता कि राजकुमारी बदचलन बाड़ी, या हो सके राजकुमारी के कोनो दूसर पहले भी शादी ब्याह भइलो के। तरह तरह के देखी बात अब समाज में होखे लागल। पूरा लोग जान गए कि राजकुमारी आइल बड़ी राज दरबार में, उनका एगो छोटा सा बालक बा। सारा लीला महादेव जी देखा तनी।
देखी कितनो राजकुमार कहले कि हे पिताजी ऐसन कुछ बात नहीं खे, हमनी के आवत रहनी हसन, ई रास्ता में बच्चा रोवत रहला, हम मना भी कहनी है इनके, लेकिन राजकुमारी के दिल में दया आ गई खा, लगली है कहे कि छोटा सा बच्चा के कैसे छोड़ के जाई, कोनो जानवर नोच के खा जाई तब पाप लागी हमनी के। ऐसन कुछ रउआ सोचा तनी समझा तनी पिताजी, ऐसन कोनो बात नहीं खे। अब राजकुमार के पिताजी जे राजा साहब रहले कहले कि ना हम नहीं मानत, तू हमरा के समझा सकेला, लेकिन पूरी दुनिया के हम नहीं समझा सकत कि बच्चा कैसन है, कहाँ से आइल बा, कि हमरा घर में कौनो जगह नहीं खे। ये जो पतोह आइल बाड़ी, राजकुमारी आइल बाड़ी, ये हमरा राज दरबार में नहीं रह सकत, तहरा रहे के बा तो तू रहा, लेकिन वो राजकुमारी हमरा दरबार में, हमरा महल में ना रही है। राजकुमार कहले कि देखी सभी लोग भला बुरा बतियावता, कोई नहीं जानत हकीकत बात, रउआ मन में का सोचतनी पिताजी, लेकिन हम जानतनी कि रानी ऐसन कौनो काम नहीं कैले, निर्दोष बाड़ी, ये बच्चा उनका मिलल बच्चा है, रास्ता में पावल बच्चा है, कि हम सब चीज जान के आ कैसे हम रानी के, राजकुमारी के छोड़ दें, कि हम ना छोड़ब। राजा साहब कहले कि देखा अब तहरा जहां जाए के बा, तू राजकुमारी के ला और तू चल जा। देखी एगो गांव के बाहर थोड़ा सा जगह जमीन रहे, एगो झोपड़ी रहे, वो राजा के जमीन में ही रहे। अब राजकुमार राजकुमारी के लेके वो झोपड़ी में गईले। देखी राजकुमारी भी सोच में पड़ल बाड़ी, लेकिन राजकुमारी के दीदी अपना गलती पे पछतावा नहीं खे, काहे कि वो जानत रहली कि जवन लोग बात करता वो सच्चाई नहीं खे, यही से अफसोस ना रहे। अब देखिए पूरा दिन बीतल, रानी हारल थकल आई रहले। अब देखिए जे राजमहल में रहल बा, बड़ा बड़ा गदी बिछावन पर सुतल बा, ओकरा कैसे आखिरे नींद आई। धीरे धीरे अब रात होखे लागल, रानी के नींद आवे लागल, लेकिन नीचे बिछा के जवन सुतल बाड़ी ओकरा में नींद परत नहीं खे। रानी परेशान बाड़ी कि कैसे हम रहम, कैसे दिन रात हमार कटी, हम तो राजमहल से अलग हो गइल बानी, न खाए के बा, न रहे के बा, न बढ़िया घर दुआर बा। देखी अचानक से दीदी हवा चले लागल, पूर्वा हवा बहे लागल, जैसन कि लागे कि एसियो फेल बा ओकरा आगे। हवा बहे लागल, अब रानी के नींद आ गई, रानी सुत गई। रात बीतल, सुबह भइल। देखी सब लोग आपस में बात करते बा, लेकिन कहल बा दीदी कि हर जगह कुछ अच्छा लोग होला तो कुछ बुरा लोग भी होला। अब सभी जानत रहे कि राजा साहब के बेटा राजकुमार के शादी भइल ह, अब राजकुमारी लेके आइल बाड़े। सुबेरे कुछ लोग कहल कि अरे राजकुमार रउआ तो शादी कली हनी, लेकिन हमनी के भोज भात ना खियनी। अब देखी राजकुमार टेंशन में पड़ल बाड़े कि 1 रुपया नहीं खे,
पैसा कौड़ी हईले नहीं खे, सार सामान नहीं खे, और जग ठाने में पैसा चाहिए। ई सारा बात देखी भोलेनाथ जी छोटा बच्चा के रूप में रहनी, उस सुनतानी और मन मन हंसतानी। राजकुमार कहले कि ठीक बा, बहुत जल्दी हम भोज कराई। का होता अब देखिए, राजकुमारी राजकुमार दोनों आदमी सोच में पड़ल बा कि सब लोग भोज कहता करावे के, आखिर हमने कहाँ से करावल जाई, ना करावल जाई तबो हमने के जग हंसाई होई कि राजा के बेटा रहले ना करेले। सारा मन के बात, सारा बतियावल बात भोलेनाथ सुनतानी। राजकुमार से कहनी कि एगो बात कहीं आप सबसे। राजकुमार कहले कि अरे तू छोटा बाबू बड़ा, का कहता रो बताओ। अब देखी वो छोटा बच्चा जे महादेव बने कहतनी कि हम जानतानी कि आप सब टेंशन में बानी, भोज करावे के बाद शादी की खुशी में पैसा नहीं खे, समझ रउआ नहीं खे आवत कि कैसे भोज कराई। लेकिन रउआ जाई सारा लोग के निमत दी कि भोज हमरा घरे काल होखे वाला बा। अब राजकुमारी राजकुमार की ओर देखा तारी, राजकुमार राजकुमारी की ओर देखा तारी कि अरे छोटा बच्चा का कहता। देखिए कहतनी महादेव कि अरे टेंशन मत ली, आप सब जाई सबके नेमती, काल भोज होई। अब देखिए राजकुमार राजकुमारी सभी लोग के नेमत देना कि काल भोज बा, लेकिन मन में बड़ा टेंशन बा, रात में नींद नहीं खे आवत कि काल भोज होखे वाला बा, एगो सामान नहीं खे, सबके न्योता दिया गइल बा। ये छोटा बच्चा जे कहलक ह त हमनी के दिल तोड़े के भी ना चाहत रहनी हसन। अब सुबह दोनों आदमी उठ के देखा था, तैयारे सब पूड़ी उड़ी बना था, कुछ बन के तैयार बा, पंडाल लागल बा, बैठे के व्यवस्था बा, खाना खियावे के व्यवस्था बा, हर चीज बा। अब राजकुमारी हैरान हो गई कि आखिर ये होत का थी बा। देखी दीदी, अब राजकुमार राजकुमारी से कहत रहे कि अरे हम का बताई, जौन बात तू जानत तारू उहे बात हम जानतनी। ये हमरो पता नहीं खे कि आखिर कैसे भइल बा, इस सब भोज की व्यवस्था के कइले बा। खैर कौनो बात ना, पहले मेहमान लोग आवता, खियावा पियावा, बाद में हम ये बात समझल जाई, जानल जाई कि आखिर ये भोज की व्यवस्था करैले के रहला। धीरे धीरे दीदी देखी मेहमान के आवाजाई हो गई। राजपाट के देखी प्रजा लोग आवे लागल, सभी लोग खाना खाता और बहुत आशीर्वाद, ढेर सारा आशीर्वाद राजकुमारी के देता। अब बहुत लोग खा लेता, लेकिन मन में रहे कि अरे ये तो एगो लड़का लेके रानी आइल बड़ी, बस वो अपन पेट भरे आइल रहे। सभी लोग के खाना खियावल जाता, एकाएकी लोग आवता, एकाएकी लोग जाता। उन्हें कितना दिन से मैया पार्वती महादेव जी के खोजतनी, लेकिन खोज नहीं खी पावत। एगो आम औरत के भेष में पेड़ के नीचे बैठल बानी, दुख में बानी कि आखिर महादेव जी गईनी कहाँ। ठीक कहत रहनी महादेव जी कि हमरा साथे कोनो खेल मत खेला, तू हमरा के ना ढूंढ पैबू कि आखिर हम कैसे खोजी कि महादेव जी कहाँ गईनी हमरा के छोड़ के। कुछ औरत लोग के झुंड जात रहे खाना खाए राजकुमार के यहाँ,
अब मैया पार्वती के सभी जानत रहे कि औरत है। लोग कहल कि अरे भोज होता, तू चला, तू खा लिह। राज दरबार के भोज, राजकुमार के भोज। मैया पार्वती देखी, सोचा तनी कि कहीं हमार महादेव जी उहे भीड़ में मिल जाई, कहीं वो नहीं होखी। मैया पार्वती गइल बानी, दुख में बानी, सभी लोग खाता, सबके मुंह पर देखी हंसी बा, लेकिन मैया पार्वती के चेहरा जौन बा उतरल बा। अब मैया पार्वती औरत लोग के गोल में बैठल बानी। महादेव जी जान गईनी कि गौरा हमरा के ढूंढत ढूंढत यही जा आ गइल बाड़ी। महादेव जी वही में खाना खियावतनी, छोटा बच्चा बानी, केकरो पूरी केकरो कुछो छोटा छोटा हाथ से देतनी। कतार में मैया पार्वती बैठल बानी, पूरी खीर कई प्रकार के भोजन रखाइल बा, सभी लोग खाता। मैया पार्वती चारों तरफ नजर घुमावतनी, काहे क्यों दुख में बानी और महादेव जी के खोजत रहनी। महादेव जी सब देखत रहनी। अब देखी जातनी बच्चा के रूप में बानी महादेव जी। मैया गौरा के आगे गईनी, कहनी कि ये गौरा तू काहे नहीं खोखत। मैया अचकित हो गईनी कि अरे छोटा सा बच्चा और ये हमरा नाम से पुकारता, कैसन बच्चा बा। मैया कहनी कि सुना बाबू, तू हमार नाम कैसे जानता बा। महादेव जी कहतनी कि हम सब तहरा बारे में जानतनी। तू पति के खोजता रह, लुका छिपी के खेल खेले रहलो, पति के ढूंढत ढूंढत यही जाइल बड़ो। नाम गौरा है, तहरा पति के नाम तीनों लोक के जे मालिक है महादेव है। इतना बात मैया जब सुनतनी तस्सम में रह गईनी। अब समझ आ गई मैया पार्वती के कि महादेव जी हैं। देखिए मैया का कहले बानी, खाना छोड़ के शंकर भगवान के पैर पड़ गईनी और अपना गलती के लगनी क्षमा मांगे कि हे महादेव जी हमरा के माफ कर दे। ई खेल हमरा के बहुत भारी पड़ल बा, कई दिन रात हम चैन से नहीं रहल, हमरा नींद भी नहीं आई कि आखिर रउआ हमरा के छोड़ के गईनी कहाँ। कि हे महादेव ई खेल में राउर जीत भई, हम हार गईनी, लेकिन है छोटा सा जे बालक के रूप में बानी, अपना वेशभूषा में आ जाए और रउआ चली यहाँ से। अब देखी इतना बात पता चलल बा राजकुमार राजकुमारी के कि अरे कोई औरत आइल बा और छोटा सा जे बच्चा आइल बा ओकरा के अपन पति बतावता। इन्हें महादेव जी मैया पार्वती से कहतनी कि देखा अभी तो हम नहीं जा सकत, हम दुविधा में पड़ गइल बानी। मैया पूछनी कौन सा संकट बाटे हमरा के बताई। सारा बात शंकर जी बता दी हनी मैया पार्वती के। अब देखी तब तक राजकुमार और राजकुमारी ये छोटा बच्चा महादेव जी जे बानी यही जा पास में आ गई। मैया यही बात कहतनी कि स्वामी बानी हमार पति है रुआ रुआ चले। अब राजकुमार राजकुमारी देख के परेशान कि अरे ई औरत हमनी के छोटा बच्चा जे लेके आइल बानी सन ओकरा के पति बतावतरी, ई कहीं पागल उगल तो नहीं खे। है छोटा सा बालक है औरत के पति कैसे हो सकेला। राजकुमारी कहली कि रउआ जे भी बानी रउआ मन में जौन सोचतनी कि ई राउर पति होंगे
ऐसन कोनो बात नहीं खे। इनका के हम लेके आइल बानी और इनका के हम बेटा समझ के पालत पोसत बानी कि तू जहाँ से आइल बाड़ू तू चल जा। अरे बच्चा के खेले कूदे दा। देखी सारा बात मैया बतौनी कहानी राजकुमार राजकुमारी से कि आप सब जौन जाना तनी कि ई छोटा बच्चा हुए तो ये बच्चा ना है, ये हमार स्वामी हैं, तीनों लोक के मालिक हैं, ये महादेव जी हैं। हमनी के एगो खेल खेलनी सन, उही खेल में बच्चा के रूप धारण कर ले रनी। इन्हें आके फंस गइल बानी। राजकुमार राजकुमारी माने के तैयार नहीं थे। सब लोग सोचता कि अरे कहीं पता ना कहाँ से आइल बाड़ी, काहे ऐसन बात करत अरे। देखिए पूरा गांव नगर के लोग जुट गए। मैया महादेव जी के आगे हाथ जोड़ ली हनी, कहनी कि हे महादेव जी रउआ अपना भेष में आई और बताई कि हम राव पत्नी हैं। अब देखी छोटा सा जौन बच्चा के रूप में महादेव जी बानी, वो कहा तनी राजकुमार राजकुमारी से कि हमरा के अब जाए के आप सब आज्ञा दे, हम जाए। देखी राजकुमारी कहा तरी कि अरे बाबू तहरा के लेके हम आईनी, हमार सारा दुनिया छूट गई, हम घर से बेघर हो गईनी, हम राजमहल से हमरा के निकाल देवल गई तहरा कारण, और सारा दोष हम अपना सर पर ले लिहनी। आज तू ही कहा तारा कि हम छोड़ के चल जाई। अगर तू छोड़ के चल जाइबा तो फिर हमार का होई, हम कैसे रहब। मैया पार्वती कहनी कि हे महादेव जी अपना वेशभूषा में आई और सबके बताई कि रउआ के हैं। देखिए अब महादेव जी दीदी अपना भेष में आ गई। वेशभूषा में जब आ गई तो पूरा धरती डगमगाए लगल। सारा लोग देखा था, सब लोग सोचा था कि अरे ई राजकुमारी जे रहली ई ऐसन कोनो गलती ना कइले रहली, हमनी के झूठे बात करत रहनी सन। अपना गोदी में तब भगवान के लेके आई रही है। अरे खुद भगवान के अपना घर में रख ले रही है। हमनी के का ना सोचनी सन। हाथ जोड़ के राजकुमार और राजकुमारी मैया पार्वती और महादेव जी के आगे खड़ा बानी। राजकुमार सोचा तारे कि अरे हमनी के कितना नेक काम कैले रहनी सन, और ये महादेव जी रानी इहे के आशीर्वाद से इहे के कृपा से वो भोज हमनी के भइल। शादी वाला जौन भोज रहे इहे के महिमा से भइल, हमनी के पता भी ना रहे। अब देखी पूरा हल्ला हो गई। इतना में राजा साहब अपना राज दरबार से चलल बनी राजकुमारी के पास। राजकुमारी कहा तरी कि हे महादेव आप तो चल जाई, हमनी के राजा साहब जी हमार ससुर बने, वो कैसे अपना पास बुलाई, उतना महल से हमनी के निकाल दी हनी। उतना देर में बड़ा जे राजा साहब बड़े आइल, बड़े हाथ जोड़ते हे महादेव। देखिए महादेव जी कहले बने राजा साहब से कि आप तो राजा हैं, कोनो फैसला भी आप करी ले सोच समझ के। अपना जगह तो रउआ ठीक बानी, लेकिन रउआ जे घर से निकाल दी हनी हमारा कारण। हमने के एगो कहानी रहे, खेल रहे, उ खेल में हम बच्चा के रूप पकड़ ले रहनी। ई राजकुमारी जे रहली ई हमार आवाज सुन ली हली, हमरा के देख ली हली और डोली रुकवा के हमरा के गोद में लेके राजमहल में अइली। जे आप अपना राजमहल से निकाल दी हनी बिना कुछ
जाने सुने वो हम ही रहने। अब देखी बड़ा राजा साहब जी बड़े बार बार माफी मांगत रहे कि हे महादेव हमरा के माफ करे। हम ना जानत रहनी कि हमार जे पतोह राजकुमारी बाड़ी उस साक्षात देवी के रूप में बाड़ी, कि हमरा मन में भरम रहे। हम सोचने की अरे पता ना ये कैसन बच्चा लेके आयल बड़ी, गांव नगर हंसी इसे हम अपना राजमहल से निकाल दी हनी कि हमरा के क्षमा करी है मैया। हे महादेव जी आपके महिमा अपरंपार बा, राउर लीला रउआ ही जाने। अब देखी बड़ा राजा साहब राजकुमार के प्यार से गले लगैले बड़े। राजकुमारी आके पैर छूले बड़ी, पैर छू के आशीर्वाद लिहली और उहते महादेव जी कहने की हमार भूमिका यही जा तक रहे। अब हम पार्वती के संगे चलनी पर्वत पहाड़ पर, लेकिन आप सबके जब हमारे याद आई, जब हमारी जरूरत लगी तो हमरा के याद करब। हर समय आप सबके बीच हम खड़ा रहब। मैया के लेके महादेव जी निकल गईनी। ओ धरती के लोग लागल माथा पड़े, ओ जवन टूटही पलानी रहे ओकरा के लोग मंदिर समझ लेलक कि अरे एकरा में तो साक्षात भगवान रह के गइल बानी, महादेव जी रह के गइल बानी, ई मंदिर से कोनो कम ना हो सकेला। राजकुमारी जे रहली देखी, अब राजा साहब ढोल नगाड़ा लेके आके अपना राजकुमार और बहु राजकुमारी के लेके राज दरबार में चल गईले। और वो झोपड़ी जे रहे राजा साहब ओकरा पर खूब सुंदर मंदिर बनवा देहनी। और गांव नगर के लोग कोई कहीं जाए तो मंदिर से होके जाए। राजकुमारी के आना जाना रहे मंदिर पर, राजकुमारी के दर्शन करके जाए कि बिगड़लो काम बन जाए। देखी ये दीदी इहे बा महादेव के महिमा। उन्हें पर्वत पहाड़ पर पहुंच के महादेव जी कहनी कि ये गौरा तारा के कई बार कहनी कि तू खेल हमरा संगे मत खेला, तू हार जाइबू। बताव तू खामो खा कितना रोलू, कितना परेशान भइलू। मैया पार्वती कहनी कि हे महादेव क्षमा करी, आज के बाद हम ऐसन कौनो खेल ना खेलब, माफ करी। देखी ये रहला आज के कथा। आप सबके पसंद आयल होखे तो कमेंट में हर हर महादेव लिखब, और ये भी लिखब कि आप सब कहाँ से सुनत तनी। धन्यवाद।